भारी मजा लगुच नुह देखिबू ए अना से बाड़े कि कहूना कौन खुशी खुशी मजा चलती काम करते बाबा से कहला आसो बोली से कहला आसो बोली गोटे हाथ ना ना गोटे पिला शोई से तार उठिक जाके नाटक कर बंद कर दियो अच्छा मु जाऊँ पड़े जाऊँ तू माम पास ना लो बाप लो कौन मुंह कौन ओ ओ ओ से सेमिति करबो छाड़ हाँ ताकू मजा लगुच आ से कौन कर मजा लगुच सत्य